श्रीगोपालसहस्रनामस्तोत्रं वा बालकृष्णसहस्रनामस्तोत्रं नारदपञ्चरात्रे ज्ञानामृतसारे चतुर्थरात्रे अष्टमोऽध्यायः। श्रीपार्वत्युवाच भगवन् देवदेवेश देवदेव जगद्गुरो कथितं कवचं दिव्यं बालगोपालरूपिणं श्रुतं मया तव मुखात् परं कौतूहलं मम इदानीं श्रोतुमिच्छामि गोपालस्य परमात्मनः सहस्रं नाम्नं दिव्यानामशेषेणानुकीर्तय तमेव शरणं नाथ त्राहि मां भक्तवत्सल यदि स्नेहोऽस्ति देवेश मां प्रति प्राणवल्लभ केन प्रकाशितं पूर्वा कुत्र किं वा कदा क्वनो पिबतो अच्युत पीयूषं न मेऽत्रास्ते निरामता। श्रीमहादेव उवाच श्रीबालकृष्णस्य सहस्रनाम्नः स्तोत्रस्य कल्पाख्यसुराद्रुमस्य व्यासो वदत्यखिलशास्त्रनिदेशकर्ता शृण्वन् शुकं मुनिगणेषु सुरार्षिवर्य पुरा महर्षयः सर्वे नारदं दण्डके वने जिज्ञासान्ति स्म भक्त्या च गोपालस्य परात्मनः नाम्नः सहस्रं परमं शृणु देवी समासतः श्रुत्वा श्रीबालकृष्णस्य नाम्नः सहस्रकं प्रिये व्यपैते सर्वपापानि ब्रह्महत्यादिकानि च कलौ बालेश्वरो देवः कलौ वृन्दावनं वनं कलौ गङ्गौ मुक्तिदात्रे कलौ गीता परागते नास्ति यज्ञादिकार्याणि हरेर्नामैव केवलं कलौ विमुक्तये नृणां नास्त्येव गतिरन्यथा। विनियोगः अस्य श्रीबालकृष्णस्य सहस्रनामस्तोत्रस्य नारद ऋषिः श्रीबालकृष्णो देवता पुरुषार्थसिद्धये जपे। विनियोगः बालकृष्णः सुरादेशो भूतावासो ब्रजेश्वरः व्रजेन्द्रनन्दनो नन्दी व्रजाङ्गनविहारणः गोगोपगोपिकानन्दकारको भक्तिवर्धनः गोवत्सपुच्छसङ्कर्ष जातानन्दभरोजय रिङ्गमाणगतिः श्रीमानतिभक्तिप्रकाशनः धूलिधूसर सर्वाङ्गो घटीपीतपरिच्छदः पुरटाभरणः शेषो गतिर्गतिमतां सदा योगीशो योगवन्द्याश्च योगादेशो यशः प्रदः यशोदानन्दनः कृष्णो गोवत्स परिचारकः गवीन्द्रश्च गवाक्षश्च गवाध्यक्षो गवां गति गवेशश्च गवेशश्च गोचारणपरायणः गोधूलिधाम प्रियको गोधूलीकृतभूषणः गोरात्स्यो गोरसाशो गोरसाञ्चितधामकः गोरसास्वादको वेद्यो वेदातीतो वसुप्रदः विपुलांशो रिपुहरो विक्षरो जयदो जयः जगद्वन्द्यो जगन्नाथो जगदाराध्यपादकः जगदीशो जगत्कर्ता जगत्पूज्यो जयारिः जयतां जयशीलश्च जयातीतो जगद्बल जगद्धर्ता पालयिता
पाता धाता महेश्वरः राधिकानन्दनो राधा प्राणनाथो रसप्रदः राधा भक्तेकरः शुद्धो राधाराध्यो रमाप्रियः गोकुलानन्ददाता च गोकुलानन्दरूपदृक् गोकुलेश्वर कल्याणो गोकुलेश्वर नन्दनः गोलोकाभिरितिः षड्वी गोलोकेश्वर नायक नित्यं गोलोकवसतिर्नित्यं गोगोपनन्दनः गणेश्वरो गणाध्यक्षो गणानां परिपूरकः गुणागुणोत्करो गण्यो गुणातीतौ गुणाकरः गुणप्रियो गुणाधारो गुणाराध्यो गणाग्रणी गणनायको विघ्नहरो हेरम्बः पार्वतीसुतः पर्वताधिनिवासी च गोवर्धनधरो गुरो गोवर्धनपतिः शान्तो गोवर्धन विहारकः गोवर्धनो गीतगतिर्गवाक्षो गोवृक्षेक्षणः गभस्तिनेमिर्गीतात्मा गीतगम्यो गतिप्रदः गवामयो यज्ञनेमिर्यज्ञाङ्गो यज्ञरूपदृक् यज्ञप्रियो यज्ञहर्ता यज्ञगम्यो यजुर्गतिः यज्ञाङ्गो यज्ञगम्यश्च यज्ञप्राप्यो विमत्सरः यज्ञान्तकृत् यज्ञगुणो यज्ञातीतो यजुःप्रियः मनुर्मन्वादिरूपी च मन्वन्तरविहारकः मनोप्रियो मनोर्वंशधारे माधवमापते मायाप्रियो महामायो मायातीतो मायान्तकः मायाभिगामी मायाख्यो महामायावरप्रदः महामायाप्रदो मायानन्दो मायेश्वरः कवि कर्णं कारणं कर्ता कार्यं कर्म क्रियामते कार्यातीतो गवांनाथो जगन्नाथो गुणाकरः विश्वरूपो विरूपाख्यो विद्यानन्दो वसुप्रभः वासुदेवो विशिष्टेशो वाणीशो वाक्यतिर्मः वासुदेव वसुश्रेष्ठो देवकी नन्दनोरिहा वसुपाता वसुपतिर्वसुधा परिपालकः कंसारे कंसहन्ता च कंसाराध्यो गतिर्गवां गोविन्दो गोमतां पालो गोपनारे जनाधिपः गोपे रतो रुरुनखाधारे हारे जगद्गुरु जानुजङ्गन्तरालश्च पीताम्बरधरो हरे हैयङ्गवेन संभोक्ता पायसाशो गवां गुरु ब्रह्मण्यो ब्रह्मणाराध्यो नित्यं गोविप्रपालकः भक्तप्रियो भक्तलभ्यो भक्त्यातीतो भुवां गते भूलोकपाता हर्ता च भूगोला परिचिन्तकः नित्यं भूलोकवासे च जनलोकनिवासकः तपोलोकनिवासी च वैकुण्ठविष्टसहस्रवा विकुण्ठवाचे वैकुण्ठवाचे हाची रसप्रभः रचिका गोपिकानन्द दायको बालघृग्वपु यशस्वे यमुना तेरा पुलिनेतीव मोहनः वस्त्रहर्ता गोपिकानां मनोहारे वरप्रदा दधिपक्षो दयादारो दाता पाता हृता हृतः मण्डपो मण्डलाधीशो राजराजेश्वरो विभो विश्वदृक् विश्वभुक् विश्वपालको विश्वमोहनः विद्वत्प्रियो वीतहव्यो हव्यगव्यकृतासनः कव्यभुक् पितृवर्ते च काव्यात्मा कव्यभोजनः रामो विरामो रतिदो रतिभर्ता रतिप्रियः प्रद्युम्न क्रूरदम्यश्च क्रूरात्मा क्रूरमर्दनः
कृपालुश्च दयालुश्च शयालो चरितां पते नदे नद विदाता च नदे नदा विहारका सिन्धु सिन्धु प्रियोदान्तः शान्तः कान्तः कलानिधि संन्यासकृत्सतां भर्ता साधुच्छिष्ट कृताशनः साधु प्रियः साधुगम्यो साध्वाचारनिसेवकः जन्म कर्म फलत्यागी योगे भोगी मृगीपते मार्गातीतो योगमार्गो मार्गमाणो महो रविः रविलोचनो रवेरंगा भागे द्वादश रूपदृक् गोपालो बालगोपालो बालकानन्ददायकः बालकानां पतिः श्रेषो विरतिः सर्वपापिनां शीलः श्रीमान् श्रीयुतश्च श्रीनिवासः श्रियः पतिः श्रीदाशेषः श्रियः कान्तो रमाकान्तो रमेश्वरः श्रीकान्तो धरणीकान्त उमाकान्त प्रियः प्रभुः इष्टाभिलाषे वरदो वेदगम्यो दुराशयः दुःखहर्ता दुःखनाशो भवदुःखनिवारक यथेच्छाचार निरतो यथेच्छाचार सुरप्रिया यथेच्छालाभ सन्तुष्टो यथेच्छस्य मनोऽन्तरा नवीन निरदाभासो नीलाञ्जनचयप्रभा नवदुर्दिनमेघाभो नवमेघच्छवे क्वचित् स्वर्णवर्णो न्यासदारो द्विभुजो बहुबाहुका किरीटधारी मुकुटी मूर्तिपञ्जर सुन्दर मनोरथपथातेता कारको भक्तवत्सलः कर्णवन्न भोक्ता कपिलो कपिशो गरुडात्मक सुवर्णवर्णो हेमामः पूतनान्तक इत्यपि पूतनास्तनपाता च प्राणान्तकर्णो रिपो वत्सनाचो वत्सपालो वत्सेश्वरवसुत्तमः हेमाभो हेमकण्ठश्च श्रीवत्सः श्रीमतां पति सनन्दनपथाराध्यो पातुर्धातु मतां पते सनत्कुमार योगात्मा सनेकाश्वर रूपदृक् सनातन पदो दाता नित्यं चैव सनातन बाणीर वनवासी च श्रीवृन्दावन नायकः वृन्दावनेश्वरे पूज्यो वृन्दारण्य विहारकः यमुनातीरगोधेनो पालको मेघमन्मतः कन्दर्पदर्पहरणो मनोनयन नन्दनः बालकेलिप्रियः कान्तो बालक्रीडा परेच्छदः बालानां रक्षको बालः क्रीडा कौतुककारकः बाल्यरूपधरो धन्वी धानुष्केशोलदृग्विभो अमृतांशोऽमृतवपोः पीयूष परिपालकः पीयूषपाये पौरव्यानन्दनो नन्दिवर्धन श्रीदामांशुकपाता च श्रीदाम परिभूषणः वृन्दारण्य प्रियः कृष्णः किशोरकान्तरूपदृक् कामराजः कलातीतो योगेनां परिचिन्तकः वृषेश्वरः कृपापालो गायत्री गतिवल्लभः निर्वाणदायको मोक्षदाये वेद विभागकः वेदव्यासप्रियो वैद्यो वैद्यानन्द प्रियः शुभः शुकदेवो गयानाद गयासुरगतिप्रदा विष्णुर्जिष्णुर्गरिष्ठश्च स्तविष्टाश्च स्तवीयसां वरिष्ठश्च यविष्ठश्च भूयिष्ठश्च भुवः पतिः दुर्गतिर्नाशको दुर्ग पालको दुष्टनाशकः
कालेय सर्पदमनो यमुना निर्मलोदकः यमुना पुलिने रम्ये निर्मले पावनोदके वसन्तो बालगोपाल रूपधारी गिराम्पते वाग्दाता वाक्प्रदो वाणे नाथो ब्रह्मण रक्षक ब्रह्मण्ये ब्रह्मकृद ब्रह्मा ब्रह्म कर्म प्रदायक ब्रह्मण्य देवो ब्रह्मण्यदायको ब्रह्मण प्रिय स्वस्ति प्रिय स्वस्थधरा स्वस्थनाशो धियांपते क्वणन्नो पुरदृग्विश्व रूपे विश्वेश्वरः शिव शिवात्मको बाल्यवपो शिवात्मा शिवरूपधृक् सदा शिवप्रियो देवः शिववन्द्यो जगत्शिव गोमध्यवाचे गोवाचे गोपगोपी मनोन्तरः धर्मो धर्मधुरीणश्च धर्मरूपो धराधरः सोपार्जित यशः कीर्तिर्वर्धनो नन्दिरूपकः देवहूति ज्ञानदाता योग सांख्य निवर्तक तृणावर्त प्राणहारे शकटासुरभञ्जन प्रलम्बहारे रिपुआ तथा धेनुकमर्दन अरिष्टानाशनचिन्त्य केशिहा केशिनाशनः कंकः कंसः कंस नाशनो रिपुनाशनः यमुना जलकल्लोला दर्शे हर्षि प्रियं वदा स्वच्छन्दहारी यमुना जलहारे सुरप्रिया लीलाधृतवपुः केले कारको धरणीधरा गोप्ता गरिष्ठो गदिदो गतिकारे गयेश्वर शोभा प्रियः शुभकरो विपुला श्री प्रतापनः केशि दैत्यहरो दात्री दाता धर्मार्थ साधना त्रिशामा त्रिकृत्सामः सर्वात्मा सर्वदीपनः सर्वज्ञः सुगतो बुद्धो बौद्धरूपे जनार्दनः दैत्यारे पुण्डरीकाक्ष पद्मनाभोच्युतोचितः पद्माक्षः पद्मजाकान्तो गरुडासन विग्रह गारुत्मतधरो देनो पालकः सुप्त विग्रह आर्तिहा पापहानेहा भूतिहा भूतिवर्धना वाञ्छा कल्पद्रुमः साक्षान् मेधावी गरुडध्वजः नीलश्वेतः सितः कृष्णो गौरः पीताम्बरच्छदः भक्तार्तिनाशनो गीर्णः शीर्णो जीर्णतनोच्छदः बलिप्रियो बलिहरो बलिबन्धन तत्परः वामनो वामदेवश्च दैत्यारे कञ्चलोचनः उदीर्णः सर्वतो गोप्ता योगगम्यः पुरातनः नारायणो नरवपुः कृष्णार्जुनवपुर्धरः त्रिनाभिस्त्रिवृतां सेव्यो युगातीतो युगात्मकः हंसो हंसे हंसवपुर् हंसरूपी कृपामयः हरात्मको हरवपुर् हरभावन तत्परा धर्मरागो यमवपुस्त्रिपुरान्तक विग्रह युधिष्ठिरप्रियो राज्य दाता राजेन्द्र विग्रह इंद्रयज्ञहरो गोवर्धनधारी गिराम्पते यज्ञभुग्यज्ञकारी च हितकारे हितान्तक अक्रूरवन्द्यो विश्वद्रोगस्वहारी हयास्यकः हयग्रीव स्मितमुखो गोपीकान्तरुणध्वजः निरस्त सम्यातिशयः सर्वात्मा सर्वमण्डनः गोपी प्रीतिकरो गोपी मनोहारे हरिर्हरिः लक्ष्मणो भरतो रामः शत्रुघ्नो नीलरूपकः हनुमज्ज्ञानदाता च जानकी वल्लभो गिरिः गिरिरूपो गिरिमखो गिरियज्ञ प्रवर्तकः भवाब्धि पोतः शुभकृत् शुभभुक् शुभवर्धनः
वारारोही हरिमुखो मण्डूका गतिलालच नेत्रबद्धक्रियो गोपा बालको बालको गुणः गुणार्णवप्रियो भूतनाथो भूतात्मकश्च इन्द्रजिद्वयदाता च यजुषां परिरप्पते गीर्वाणवन्द्यो गीर्वाण गतिरिष्टो गुरुर्गति चतुर्मुखस्तुतिमुखो ब्रह्मनारदसेवितः उमाकान्तधियाराध्यो गणना गुणसीमकः सीमान्तमार्गो गणिका गणमण्डलसेवितः गोपी दृक्पद्ममधुपो गोपी दृग्मण्डलेश्वर गोप्यालिङ्गनकृद्गोपे हृदयानन्दकारकः मयूरपिच्छशिखर कङ्कणाङ्कदभूषणः स्वर्णचम्पकसन्दोलः स्वर्णनूपुरभूषणः स्वर्णताटङ्ककर्णश्च स्वर्णचम्पकभूषितः चूडग्रार्पितरत्नेन्द्रसार स्वर्णाम्बरच्छदः आजानुबाहु सुमुखो जगज्जनन तत्परः बालक्रीडाते चपलो बाणेरावननन्दनः महाशालः श्रुतिमुखो गङ्गाचरणसेवनः गङ्गम्बुपादः करजा करतो याजलेश्वरः गण्डकी तीरसम्भूतो गण्डके जलमर्दनः शालग्रामः शालरूपे शशिभूषणभूषणः शशिपादः शशिनखो वरार्हो युवते प्रियः प्रेमपदः प्रेमलभ्यो भक्त्यातीतो भवप्रदः अनन्तशायीशवकृत् क्षयनो योगिनेश्वर पूतना शकुने प्राणा हारको भवपालकः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् लक्ष्मणाग्रजः सर्वान्तकृत् सर्वगुह्य सर्वातीतोऽसुरान्तकः प्रातरासन सम्पूर्णो धरणिरेणुगुण्ठितः इज्यो महेज्य सर्वेज्य इज्यरूपीज्य भोजना ब्रह्मार्पणपरो नित्यं ब्रह्माग्निप्रेतिलालस मदनो मदनाराध्यो मनोमथनरूपकः नीलाञ्चिता कुञ्चितको बालवृन्दा विभूषितः स्तोकक्रीडापरो नित्यं स्तोकभोजन तत्परः ललिता विशखा श्यामा लता वन्दिपादकः श्रीमते प्रियकारे च श्रीमत्या पादपूजितः श्रीसंसेवितपादाब्जो वेणुवाद्य विशारदा सिंहवित्रकरो नित्यं सिंहवाद्य प्रियः सदा बलरामानुजः श्रीमान् गजेन्द्रस्तुतपादकः हलायुधः पीतवाचा नीलाम्बरपरिच्छदः गजेन्द्रवक्त्रो हेरम्बो ललनाकुलपालकः रासक्रीडा विनोदश्च गोपी नयनहारकः बलप्रदो वीतभयो भक्तार्ते परिनाशनः भक्तिप्रियो भक्तिदाता दामोदर इभस्पतिः इन्द्रदर्पहरो अनन्तो नित्यानन्दश्चिदात्मकः चैतन्यरूपश्चैतन्यश्चेतना गुणवर्जितः अद्वैताचार निपुणोऽद्वैतः परमनायकः शिवभक्ति प्रदो भक्तो भक्तानामन्तराशयः विद्वत्तमो दुर्गतिः पुण्यात्मा पुण्यपालकः ज्येष्ठ श्रेष्ठ कनिष्ठश्च निष्ठोत्तिष्ठ उमापते सुरेन्द्र वन्द्य चरणो गोत्रः गोत्रवर्जितः नारायण प्रियो नाराशाये नारद सेवितः गोपाल बाल संसेव्य सदा निर्मल मानस मनुमंत्रो मंत्रपतिर
धाता धाम विवर्जितः दराप्रदो धृतिगुणो योगीन्द्र कल्पपादकः अचिन्त्याते शयानन्द रूपे पाण्डव पूजितः शिशुपाल प्राणहारे दन्तवक्र निषूदनः अनादेशादे पुरुषो गोत्रे गात्र विवर्जितः सर्वापत्तारको दुर्गो दृष्टदत्य कुलान्तकः निरन्तरः शुचिमुखो निकुम्भकुलदीपनः भानुर्हनुद्धनो स्थाणो कृशानो कृतनोर्धनो अनुर्जन्मादिरहितो जातिगोत्र विवर्जितः दावानलनिहन्ता च धनुजारिर्बकापः प्रह्लाद भक्तो भक्तिष्ठ दाता दानव गोत्रः सुरभिर्दुग्धयो दुग्ध हारे शौरेषु चाम्हरे यथेष्टद्वातेषु लभः सर्वज्ञः सर्वतोमुखः दैत्यारे कैटभारिश्च कंसारे सर्वतापनः द्विभुजः षड्भुजो यन्तर्भुजो मातलिसारते शेषः शेषादिनाथश्च शेषे शेषान्तविग्रहः केतुर्धरित्रे चारित्रश्चतुर्मूर्तिश्चतुर्गते चतुर्धा चतुरात्मा च चतुर्वर्ग प्रदायक कंदर्पदर्पहारे च नित्य सर्वांग सुंदरः शचीपति पतिर्नेता दाता मोक्ष गुरुर्द्विज हृतस्वनाथो नाथस्य नाथ श्री गरुडासनः श्रीधरः श्रीकरः श्रेयः पतिर्गतेरपाम्पति अशेष वन्द्यो गीतात्मा गीता गान परायणः गायत्री धाम शुभदो वेलामोद परायणः धनाधिपः कुलपतिर्वसुदेवात्मजोरिः अजैकपात सहस्राक्षो नित्यात्मा नित्य विग्रह नित्य सर्वगतस्थाणो रजोग्निर्गिरिनायकः गोनायकः शोकहन्तः कामारे कामदीपनः विजितात्मा विधेयात्मा सोमात्मा सोम विग्रह ग्रहरूपी ग्रहाध्यक्षो ग्रहमर्दन कारकः वैखानसः पुण्यजनो जगदाधिर्जगत्पतिः नीलेन्दीवरभो नील वपु कामांगनाशनः कामबीजान्वितः स्थूलः कृश कृश तनुर्जिता नैगमेयोऽग्निपुत्रश्च षाण्मातुरः उमापतिः मण्डूकवेशाध्यक्षश्च तथा नकुलनाशनः सिंहो हरीन्द्रः केशीन्द्र हन्ता तापनिवारणः गिरीन्द्रजापादसेव्यः सदा निर्मलमानसः सदा शिवप्रियो देवः शिव सर्व उमापतिः शिवभक्तो गिरामादेः शिवाराध्यो जगद्गुरु शिवप्रियो नीलकण्ठः क्षितिकण्ठः उषापतिः प्रद्युम्न पुत्रो निषटः षटः षठधनापः धूपप्रियो धूपदाता गुग्गुल्वा गुरुधूपितः नीलाम्बरः पेतवासा रक्तश्वेत परिच्छदः निशापतिर्दिवानाथो देव ब्रह्मण पालकः उमा प्रियो योगी मनोहारे हार विभूषितः खगेन्द्र वन्द्य पादाब्जः सेवा तप पराङ्मुखः परार्थदो परपतेः परात्परतरो गुरुः सेवा प्रियो निर्गुणश्च सगुणः श्रुति सुन्दरः देवादिदेवो देवेशो देव पूज्यो दिवापतिः दिवापतिर्बृहद्भानो सेवितेप्सितदायकः गौतमाश्रमवासे च गौतमाश्री निषेवितः रक्ताम्बरधरो दिव्यो
देवी पादाब्ज पूजिता सेवितार्थ प्रदाता च सेवा सेव्य गिरीन्द्रजा धातुर्मनोविहारे च विदिता धातुरुत्तमा अज्ञानहन्ता ज्ञानेन्द्र वन्द्यो वन्द्य धनाधिपः अपाम्पतिर्जलनिधिर्धरापतिरशेषकः देवेन्द्र वन्द्यो लोकात्मा त्रिलोकात्मा त्रिलोकपात् गोपालदायको गन्धद्रदो गोय्यकसेविता निर्गुणः पुरुषातेतः प्रकृते पर उज्ज्वला कार्तिकेयो अमृताहर्ता नागारिर्नागहारका नागेन्द्रशाये धरणे पतिरादित्यरूपकः यशस्वी विगताशी च कुरुक्षेत्राधिपः शशि शशकारे शुभचारो गीर्वाण गणसेवितः गतिप्रदो नरसकः शीतलात्मा यशः पते विजितारेर्गणाध्यक्षो योगात्मा योगपालकः देवेन्द्र सेव्यो देवेन्द्र पापहारे यशोधनः अकिंचन धनः सेमा न मे यात्मा महादिदृक् महाप्रलयकारे च शचीसुत जयप्रदा जनेश्वरः सर्वविदे रूपे ब्राह्मणपालकः सिंहासन निवासी च चेतनारहितः शिव शिवप्रदो दक्ष यज्ञ हन्ता भृगुनिवारकः वीरभद्र भयावर्तः कालः परम निर्वणः उदुकलान्निबद्धश्च शोकात्मा शोकनाशनः आत्मयोनिश स्वयं जातो वैखानः पापहारकः कीर्तिप्रदः कीर्तिदाता गजेन्द्र भुज पूजितः सर्वान्तरात्मा सर्वात्मा मोक्षरूपे निरायुधः उद्धव ज्ञानदाता च यमलार्जुन भञ्जना इत्येतत् कथितं देवे सहस्रं नाम चोत्तमम् आदिदेवस्य वै विष्णु बालकत्वमुपेयुषा य पठेत् पाठयेद्यापि शृणुया श्रावयीत वा किं फलं लभते देवे वक्तुं नास्ति मम प्रिये शक्ति गोपालनाम्जश्च सहस्रस्य महेश्वरे ब्रह्महत्यादिकानेह पापानि च महान्ति च विलयं यान्ति देवेशि गोपालस्य प्रसादतः द्वादश्यां पौर्णमास्यां वा सप्तम्यां रविवासरे पक्षद्वये च सम्प्राप्य हरिवासनमेव वा य पठेत् शृणुयाद्वापि न जनुस्तस्य विद्यते सत्यं सत्यं महेशाने सत्यं सत्यं न संशय एकादश्यां शुचिर्भूत्वा सेव्या भक्तिर्हरेः शुभा श्रुत्वा नाम सहस्राणि नरो मुच्येत पातकात् न शठाय प्रदातव्यं न धर्मध्वजिने पुनः निन्दकाय च विप्राणां देवानां वैष्णवस्य च गुरुभक्ते विहीनाय शिवद्वेषरताय च राधा दुर्गा भेदमतौ सत्यं सत्यं न संशय यदि निन्दिन्महेशाने गुरुः भवेद्ध्रुवं वैष्णवेषु च शान्तेषु नित्यं वैराग्यरागिषु ब्राह्मणाय विशुद्धाय संध्यार्चनरताय च अद्वैताचार निरते शिवभक्तिरताय च गुरुवाक्यरतायैव नित्यं देयं महेश्वरे गोपितं सर्वतन्त्रेषु तव स्नेहात् प्रकीर्तितं नातः परतरं स्तोत्रं नातः परतरो मनो नातः परतरो देवो युगेष्वपि चतुर्ष्वपि हरिभक्तेः परा नास्ते मोक्षश्रेणी नगेन्द्रजे वैष्णवेभ्यः परं नास्ति
प्राणेभ्योऽपि प्रिया मम वैष्णवेषु च संगो मे सदा भवतु सुन्दरे यस्य वंशे क्वचिद्देवात् वैष्णवो रागवर्जिता भवेत् तद्वंशके ये पूर्वेस्य पितरस्तथा भवन्ति निर्मलास्ते यान्ते निर्वाणतां हरे बहुना किमिहोक्तेन वैष्णवानां तु दर्शनात् निर्मला पापरहिता पापिनः स्युर्न संशय कलौ बालेश्वरो देवः कलौ गङ्गेव केवला कलौ नास्त्येव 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 गतिरन्यथा नास्त्येव गतिरन्यथा नास्त्येव गतिरन्यथा नास्त्येव गतिरन्यथा इति श्री नारद पंचरात्रे ज्ञानामृतसारे चतुर्थ रात्रे गोपाल सहस्रनाम स्तोत्रमष्टमोऽध्यायः।